सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद में कैकन शब्द असंसदीय घोषित कर देवल गेल। पीएफआई के आरएसएस से तुलना करे पर पटना के एसएसपी मानवजीत सिंह ढिल्लो घिर गेलन। भाजपा उनकरा कर रहल है हटावे के मांग। उत्तर प्रदेश के लुलु मॉल में नमाज पढ़े पर बवाल बढ़ल। लुल्लू मॉल के उद्घाटन कुछ दिन पहले उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी कैलका है। बाबाधाम में पहलका दिन 50,000 से बेसी भक्त चढ़ैलन बाबा पर जल। बिहार में दरोगा के परिणाम निकाल देवल गेल। 742 गो महिला और 1256 गो पुरुष बनतन दरोगा। फुलवारी में बांग्लादेश के जेएमबी मॉडल के ट्रेनिंग सेंटर के पता चलल। 26 आदमी पर कैल गेल है एफआईआर। कुछ आदमी के पुलिस गिरफ्तार भी कैल है। बिहार के 38 में से 35 जिला में सूखा के संकट है। यहाँ सामान्य से ढेर कम वर्षा होयल है। मानव तस्करी मामला में गायक दलेर मेहंदी गेलन जेहल। खराब मौसम के चलते अमरनाथ यात्रा फिर से रोक देवल गेल। केरल के रास्ते मंकी पॉक्स देश में दिलक दस्तक। न रहलन बिहार के पूर्व मंत्री रमई राम। 1972 से 2015 तक लगातार ये रहलन आलू विधायक। मोकामा के राजद विधायक आनंद सिंह के विधायकी आखिरकार खत्म कर देवल गेल। रूस यूक्रेन के बीच लड़ाई 4 महीना बाद भी जारी है। श्रीलंका के राष्ट्रपति राजपक्षे दिलन अपन पद से इस्तीफा, तब प्रदर्शनकारी भी राष्ट्रपति भवन छोड़लन। श्रीलंका के सरकारी इमारत पर है सेना के कब्जा। भारतीय मूल के ऋषि सुनक इंग्लैंड के प्रधानमंत्री बने के दौड़ में सबला अगाड़ी हथन। स्पेन में 1 सितंबर से रेल सेवा हो जाए मुफ्त। एकरा से पहले जर्मनी और ऑस्ट्रेलिया में रेल सेवा मुफ्त है। समुद्र के माइक्रोप्लास्टिक प्रदूषण खत्म करत रोबोटिक मछली। गया गांधी मैदान भी 60 गो आओ जेपीएन अस्पताल के पीछे 150 फुटपाथी दुकानदार के बसावल जाए। मानपुर में ट्रक और बस के बीच हो गई टक्कर, जेकरा में 3 आदमी घायल हो गए। 12 बच्छर में सबला गरम कल रहल गया। तापमान 39 डिग्री रहल। गया के पूर्व विधायक जय कुमार पालित के मनावल गेल 7वां पुण्यतिथि। और अब कुछ खेल के समाचार। दोसर का वनडे में इंग्लैंड भारत के 100 रन से हरा दिलक। भारत के कोई भी बल्लेबाज चल न पौलक। वेंडीज दौरा में कोहली के दिल गेल आराम। सिंगापुर ओपन के क्वार्टर फाइनल में पहुंचलन साइना नेहवाल। शूटिंग विश्व कप में भारत 8 गो पदक जीत के टॉप पर। वेस्ट इंडीज के हरा के बांग्लादेश वनडे सीरीज जीतल। जहां तक मौसम के सवाल है, देश के कैकन भाग में खूब पानी हो रहा है। महाराष्ट्र और गुजरात बाढ़ से परेशान है। तब ढेर प्रदेश ऐसा भी है जहां पानी होबे न कलक है, जेकरा में अपन बिहार भी है। उन्हें कोरोना के भी संक्रमण बढ़ रहा है। कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क लगाते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।